जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, हमन जात हन खेत और देखो, मतलब बारी जात हन। देखो संगवारी, हमर ते कुर्ता नी लास पहिरे बर हो? काबर? दिखाई कैसन दिखत हे। देखो संगवारी हो, हमर घर के भिंडी कैसन दिखत दई अलकरहा हो। नहीं गा, मतलब ये डहान के बने दिखत हे, ओ डहान को हादे तो बन की चरे असन हो गए भाई, बीच हा। कैसे हो गई हो? कौन? आई, छी दादा। पानी हो गई? वहाँ चिड़िया के पानी है। सीधा था, ओदे मेर कैसे हो गए हे वे? देखो संगवारी हो, हमर खेत के भिंडी। ये लली भी हाथ अच्छे लगी है। देखो, देखो संगवारी हो, इसने मांदा में लगे टमाटर, जैसे मांदा खिंचा हे ना, तेन में इसने लगा दे हवन। ऐसा ना टमाटर नहीं लगाथन ज़्यादा कन, उधर थोड़ा खाली हे ना, तेन में लगाबो पाँच छः मांदा में, अउ टमाटर नहीं लगाथन हमन ह। त पानी नहीं चला दूँ? अभी शुरू शुरू तो एक बार में टूटे नहीं है। देखो संगवारी हो, ए दे, अतका जला टोरे से ही। एते रूढ़ा, रेचरा के जैसे लगथे ना। नहीं, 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 रेचरा है, देख, इधर एक ठन का देख। जाओ दे। धरे ले। जा। कुर्ता ल पहिरूँ दादा, नहीं तो एकदम खजवाही। पहले रेंगे नहीं, हाँ, चार पाँच। दिखत नहीं, ऐसे अचानक रेंगबे त दिखथे, टोरे के नाम से रेंगू ही त नहीं दिखे, आय? का दे बड़े वाले चढ़ा गे का? हाँ, वो पड़ाहा खुद दिखतेच रहिस हवे। भिंडी न संगवारी हो, हाथ ला एकदम खजवाथे। बिना कपड़ा पहिने अगर ना घुस जबे भिंडी वाले में त, अउ ना हाथ में इहाँ भी लगाए लगथे, पहिने के दस्ताना वाले आथे ना, तेन ला बिना कपड़ा पहिन के ना संगवारी हो टोरहूँ। धमेला भी लाओ का माहू डहान। हमन न संगवारी हो, नीचे डोली के ना, वो पहली भिंडी लगिस ना, ओला ना जोत डरे हे, त ओला ना बीन बीन के फेंकबो। ओखरे सेती आए हमन। बहुत दिन के बाद आहन, मतलब लगभग 5-6 दिन हो गए खेत नहीं आए रहिन, मूंग लुए आए रहिन, तब क्या हन, ते नहीं आए रहिन खेत। त आज आए हमन फिर। अब ना थोड़ा किसानी बूता मन चालू हो संगवारी हो, अब सब धीरे धीरे अब खेत जाही सब। सिर्फ 12 महीना खेत जब सबके लगे हे, सब जाथे, लेकिन थोड़ा घाम में कम जाथे। देखो ये देख में कि ना भिंडी ले करबो। भाजी घलो हो गई का, मैं पटवा भाजी हा। संगवारी हो, हमन काम करत हन एती बर। देखो ये दे, इसने भिंडी वाले सकेल सकेल के रखत हे संगवारी हो, इसने जोताए नहीं है, मतलब भिंडी पेड़ मन ह त ये दे से रखत हन, तहने फेंकबो। देखो, और ना मैं ह ओती बर ना तीरे तीर ला मेड़ ला लोआ ला में, तहने ओती बर ना संगवारी हो पानी चला खेत में, काबर कि ना खेत में ओनारी हो गई है, हमर घर के धान बोआ गे संगवारी हो हमर खेत में। तेला मर जी इसी के केरिस, लेकिन ना नहीं मरे, भिंडी के पेड़ मन हवे, त एला ना खन खन के हमन ह फेंकत हवन। और इती बर लाइन गोल हो गिस, तेन लाइन इसे देखो पानी चलत ना बोर के, त ओती बर माखे धारत हे। गुलेला लाए नहीं है ना, हमला डराए नहीं। मन ब्लॉग में बन रहो। और ये देखो पानी भरे बर, ये देखो हमर बोर, ओती बर ना बोर चलत हे खेत में, त एती बर नल ह चालू हे, त बंद करे बर लाग रहा। बंद है, देखो पानी भर के लेगत नहीं पिए हो, और ओती बर मामन बर लेगत पानी, वही भी मामन ह बेंदरा आथे, सुबह मुखला काटत हे संगवारी हो। और देखो, संगवारी हो, देखो एमन हा लूडो खेलत हे, ज्योति, दिशा अउ भाभी दिखाना। अब कौन हारने वाला हे? अभी दिशा हा एक ठन ओकर पुग गे हे, इकर मन के बचे हे। पता नहीं कौन हारही, कौन जीती तो हार ले। छेक मारे रहिस हे दादा। देखबे हम मारो। देखो इकर। पूरा मस्ती चलत हे। अउ एती बर पिया हा टीवी देखत हे, ये दे। अउ चांदनी भी आहे, अउ लाडो परी भी आहे। हाय बोल ना, हाय बोल, हाय संगवारी बोल। चल। वो टीवी का की सुन। चलो, त आज लाडो हा भेंडी सब्जी बनाही, काबर कि वो भेंडी पकड़ के आवत हे। ये दे, कहाँ लेगबे लाडो? कचरा हे वो, कचरा हे लाडो। हाँ, मैं तोला सब्जी बनाही कहत रहूँ लाडो, ते लेके फेंक दिस वो। लाडो हमल दे रहितेस। लाज नहीं लगे? एती देख, मोर डाहन ला देख। लाडो परी। त कोन जीतिस बता? बता। हाँ। ते कैसे हारे थी? बता तो, ते कैसे हार गे? एमन, हाँ, हाँ। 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 खेल अब मजा आही अब। कैसे हो गए हो? संगवारी हो, मैं अभी नहीं खेलत हूँ और ना एमन खेलत हे दादा। अब मोर खाना बनाए के टाइम हो गए, त एमन खेलत चारों झन लइका मन। देखो, एमन दोनों झन नया ज्वाइन होए ना वो गेम में। नया प्लेयर। देखो लूडो। अउ दू घाव मैं जीते हाँ, अउ ये भी जीतिस हे, अउ ये हारिस हे। ए है, ए है, ए है, ए है। तो थोथना ल देखाओ नोनी। ले दो वाले हारिस दादा। ले, मैं हारो। हाँ, हाँ, हाँ। वो दे, लोट लाट ला, आवत ओकर बर भात में काला खवा दूंगा। गोलू आ दादा, भात में काला खाई बेचारा, नाश्ता करके आत होही। संगवारी हो, एती बर देखो, भाभी हा खाना बनात हे दे। जोर से बोल ना वो। अउ वहा दे, जोर से बोल के दे संगवारी हो, देख ले। त खाए नहीं तैसे लगथे, देखबे दिलबरा सा खाए हो। हाँ, दिलबरा सा खाए। खाई, खाए तो नहीं, खाए तो नहीं बता। हाँ, वो खाए हो गए है। त कैसे तो बोला, आज नहीं। हाथ नीचे रहा, देखो संगवारी हो, हाथ कौन के ना। हाँ, दे खपल खपल का हाथ कहा संगवारी हो, हाँ दे उल्टा रहा पाए, का वो दूसरी धरा पाए। बड़े पापा काय चल लगा का संगवारी हो। बोल, बोल। मैं नहीं बोलूँ दादा। हाय कर। हो नहीं कर। पता नहीं भाई, इतनी बार पिसान बनाए बर, मतलब कि रोटी बनाए बर, रोटी बनाए बर आज पिसान ला संगवारी हो। तब आती बर हमर ट्रैक्टर ला लाए संगवारी हो, त हाँ, साथ हवे। भाई दे, भाई निकल गए रे भैया। अरे वहाँ देखो, अब ट्रैक्टर जा, ओ संगवारी ट्रैक्टर जात हवे, ओदे, अउ खड़े भाई मन हा, ओदे सब्बो झन हा। हाय कर भाई, जोर से कर, जोर से बोल। ओही दे जावत हे, अब इतनी बर पिसान सानही रे भैया। यहाँ दे। ये दे संगवारी हो, अब पिसान सानही। पंखा धुक तो। वहाँ दे पंखा धुक हो जाए, तो। एको कन मया नहीं मारे ना, ना दे दिखा दे। है ना। संगवारी हो, धुकू कहा था दे में। तू कल धुकू दिखा रही दादा। संगवारी हो, आहा दे पिसान, पिसान घलो साने नहीं आ संगवारी हो, देख सकते हो। हाँ, यही सानथे हमारे घर के पिसान ला, कैसे वो? त मी सानथों। एकदम साने बर आथे भाभी। आथे सही सानथे हो? दोस्तों, एको बार नहीं हाँ, ले ना, बोल ना, बोल ना, बोल, बोल ना, पूरा तू फोटो दिखा, फोटो है। हाँ, बोलो, ले बता। वो हाथी बर हेडमास्टर जा संगवारी हो, हेडमास्टर पूछे, नहीं, हमर गाँव ट्रेन नहीं थे संगवारी हो। हमर नानी गाँव चलथे ना। हाँ, त ट्रेन के पोप पोप आवाज आथे संगवारी हो, त हमर नानी घर तक के आथे भंडारा रे। ऐसे बोले, इगड़म तिगड़म नहीं, पता नहीं चली। ऐसे बोलते हो? त कोठी गेलस, कोठी गेलस, काची भाजी, अउ का कइसे हो? जेवन करूँ, काय काय सीखे जाता? जेवन कर लिस का, मतलब कि खाना खा डरेस का, पिसान सान डरेस का, आलू भात सब। बोलते तो, तू डांस क्या करे? तो दूर तो नहीं है कहो, नागपुर के ऊपर है हो। त संगवारी हो, भाभी ह पिसान सान से, ते सना गे, भात पसाही। भात पसाहूँ संगवारी हो, ये देखो, ये दे, ये उड़ जाते और फिर रोटी बनाओ। संगवारी हो, आज की गर्मी भी, अउ अब गर्मी बहुत ज़्यादा लगत हे। तो आज वीडियो ला अतने तक रखथन, मिलबो अगली वीडियो में। छोटे से संगवारी हो, आज की वीडियो अच्छा लगी, लाइक शेयर कर दो, चैनल में नए हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो। तो चलो मिलबो अगली वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। राधे राधे।